नमस्कार, प्रणाम भोजपुरिया भैया लोग। और सब बताई कैसे बानी रउआ सब है। उम्मीद करतनी रउआ सब ठीक ठाक होखा भैया और हमहू ठीक बानी। तो स्वागत बाटे आप सबके राइटर विजय बागी के चैनल पर। और आज उपस्थित बानी भैया रउआ सबके बीच में लेके जाड़ा स्पेशल भोजपुरी गीत। बहुत बढ़िया गीत के रचना कइले बानी और दिल से बताओ तनी भैया कि एकर नया म्यूजिक बनवा के बढ़िया से गायकी कर देतानी तो गाना वाकई दिल के छू जाई भैया। तो चलिए देर न करते हुए मैटर के शुरुआत कइल जा कि कैसे गावे के बा, का एकर धुन बा, का लय बा। लेकिन वीडियो स्टार्ट कर से पहले भैया एगो बात बतावल चाहब। रउआ अगर नया सिंगर बानी आ सिंगिंग में इंटरेस्ट बा, अच्छा मैटर के तलाश में भटकतानी, सही ढंग के गीत नइखे मिलत, बढ़िया तुकबंदी नइखे मिलत, चाहे मन पसंद के मैटर नइखे मिलत, तो भैया अगर हमरा चैनल पर आ गइल बानी तो एकदम निश्चिंत रही, निराश भइला की जरूरत नइखे। रउआ जैसन भी मैटर चाहत हो कब लिखवावे के बिल्कुल उचित चार्ज पर रउआ के फुल सॉन्ग व्हाट्सएप के जरिए मिल जाई भैया। काहे कि हम हर तरह के गाना लिखीला, सैड सॉन्ग, लव सॉन्ग, ऑर्केस्ट्रा सॉन्ग, रोमांटिक सॉन्ग, रंगदारी सॉन्ग, धोबी गीत, पूर्वी गीत, निर्गुण गीत, भक्ति भजन। रउआ कोनो भी प्रकार के मैटर लिखवाओ के होखे, चाहे नया म्यूजिक बनवाओ के होखे, तो बेहिचक संपर्क कर सकीले भैया। बिल्कुल उचित चार्ज पर गाना, बिल्कुल उचित चार्ज पर म्यूजिक मिल जाई। डिस्क्रिप्शन में नंबर दे देले बानी। और कहल चाहे आपकी चैनल पर अगर पहली बार आइल होखेम तो चैनल के सब्सक्राइब कर ली, बेल आइकन प्रेस कर ली। हर रोज रउआ के नया मैटर सुने के, देखे के और गावे के मिलत रही भैया। आज के मैटर देखी कैसे गाओ के बाटे। यह जाड़ा के महीना बाटे। एगो औरतिया अपना पति के फोन करतिया, का कहतिया कि काहे बलम जी जाड़ा में हमरा के तड़पावेलो, आयास धरा के ये राजा घरवा नहीं आवेलो। कि काहे बलम जी जाड़ा में हमरा के तड़पावेलो, आयास धरा के ये राजा घरवा नहीं आवेलो। आ रोज लिही करवटिया तू बहरा में मौज उड़ावेलो। कि रोज लिही करवटिया तू बहरा में मौज उड़ावेलो। काहे बोलम जी जाड़ा में हमरा के तड़पावेलो, आस धरा के ये सैया घरवा नहीं आवेलो। आ रोज लिही करवटिया तू बहरा में मौज उड़ावेलो, रोज लिही करवटिया तू बहरा में मौज उड़ावेलो। तो भैया अगर एक नया म्यूजिक बनवा के बढ़िया से गायकी कर देतानी तो गाना 100% बच जाई भैया। अगर ये मैटर पसंद बा, फुल गीत लिखवावे के चाहतानी तो बेहिचक हमरा व्हाट्सएप नंबर पर संपर्क कर सकीले। व्हाट्सएप के नंबर बा 8874473128। कोनो प्रकार के म्यूजिक बनवावे खतरा, चाहे कोनो प्रकार के मैटर लिखवावे खतरा। वीडियो पसंद आली तो एगो लाइक करब, कमेंट करब। आ चैनल पर अगर पहली बार आइल होखेम तो चैनल के सब्सक्राइब कर देब। मिलतानी फिर से अगला वीडियो में कुछ नया गाना के साथ। तब तक अनुमति चाहतानी। नमस्कार, प्रणाम, धन्यवाद भैया। जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज।